का करता रे? सेवा करतानी तब न मेवा मिली मेवा। कैसन मेवा रे? कैसन? हमरा हौ चाहिए हौ। हट हट दूर हट। और लक्षण ठीक नहीं के बोला। बाप रे बाप, ई कैसन जमाना आ गइल बा। ए मर्दवा गलत ना समझ। हमरा तहार गर्लफ्रेंड चाहिए पैसा में। ए ससुर, बौरा के बड़े का? गर्लफ्रेंड कोई पैसा में मिलेला का? आओ न तका देखो इनकार ना करो। बड़ी आंख लेके आन बानी। हाँ कहो ए भाई ए भाई ए भाई हाँ ए भाई ए भाई ए झूठ पकड़ा ए भाई हाँ ए भाई। ए हां कैसे कर दिले? मर्जी के बा। पिए थोड़े बा कि बैंक में से निकाल के तोरा के दे। रे बोतल वो कोनो सामान ना ह, तोरा के पैसा दे दे। तब काहे निमन लड़की लोग देखे कहेला कार्टन से माल बा। बहाना छोड़ जल्दी से हाँ बोल ना तहार हमार कटी। ठीक बा, तोरा खातिर हम अपना जीएफ से कुश्ती करेला तैयार। बाकी सोच ले, जीएफ रखल आ हाथी बांधल दोनों एके ह। सोच लेनी एक बार हाँ तो हाँ। बड़ी कमाल के चीज बा हो। जब चाही जहाँ चाही जैसे चाही खरीदारी करते रही। हाँ बेटा, असली मजा तो तब आई जब बैंक के कर्जवा चुकावे के पड़ी। Cochino के बाद का भइल मर्दवा, तोरा चेहरा पर गभिनाल मेहरारू जैसन बारे काहे बजल बा? का बताइए भाई, न घर के रानी न घाट के रानी। अब घर में टूटल खाटो नहीं के। आउ तोहर जीएफ ना मतलब ससुरी के ओकरा चक्कर में बैंक के इतना लोन हो गल बा कि बैंक के आदमी पेपर चला के दिन रात हमरा के कुचत रहत बा। भाई तू ठीक कहले रहला, गर्लफ्रेंड रखल हाथी रखला से बड़ा महंगा बा। सब घर फाड़ देले बा भाई हमरा के। Fearless.